नमस्कार। सिद्धार्थ भक्ति चैनल निवेदित भक्ति संगम कार्यक्रमर आउ गोटे नुआ अध्याय को आपण मानक स्वागत। सबुथर भली आमे हुए तो कही पारंतु जे एथर मध्य आमे गोटे नुआ गीतिका सहित आपण मानक पाखकू आसीछु बोली, किंतु कहि परिबु नाही। एथिपई कहि परिबु नाही जे चाखी कुंटियांकर गीतटीए अधारे रखी आमे आपणक ठारू विदाय नेथिलु। आज से गीतिकाटी को संपूर्ण करिवार बेला मो सहित सही वाद्यशिल्पी माने अछंती से गीत को संपूर्ण करिवा पई सुभाष दास महोदय। से गीतिकाटीर परवर्ती पद बा षष्ठ पद तो आमे सुनिबा। अनुरोध करुची सुभाष दास महोदय को से गीतटी को आउ थरे आपण माननकु मने पकई दबा पई। भक्ति संगम चकानयन को पतित केहि तकाई खर निश्वास पकाई डका पकाई गरुड़ पछरे बकारी मो आर्त सुण सतोरे धक्का बाजुछि महिमा हे धक्का बाजुछि महिमा धकार करी करने गिर न सुन कहीं की विचित्र कर्मा हे कहीं की विचित्र कर्मा। से विचित्र कर्मांक कथा कहला बेले एवं कार्यक्रमर आरंभर मुझे गीतटी को मने पकई देवा कथा कहला बेले आपण मानकर भी अनुभव होइतिबो। ए गीत तो आमर मने अछि, मनर अभ्यंतररू लिभु नथिबा भली गीतटी ये। एथिपई आम हृदय रे साइति ही रहिछि ए गीतर अनुप्रासिकता पई, ए गीतर स्पर्धा पई, शक्ति पई, उच्चारणर स्फुरण पई, ता सहित भक्ति और जातीयता बोधर समन्वय केमिति होई पारे गोटे गीतिकारे तार निदर्शन होई। आपण माननको मने पकई दउछि आमर ए कार्यक्रमर उद्देश्य होछि कोनोसी भक्ति गीतिका परिवेषण काल रे आमे संपूर्ण गीतिकाटी को आपण मानक आगे परिवेषण करबा उपरे गुरुत्व दो। साधारणतः हुए कौन प्रसिद्ध गायक गायिका माने गीतटीर दुईटी बा तीनोटी पद को नहीं गीतिकाटी को परिवेषण करिथांती। आमर उद्देश्य यह कार्यक्रम जरिया आपण को प्रत्येक भक्ति गीतिकार संपूर्ण पद परिवेषण जरिया शुणईदेवा। यह गीतिकाटी संपूर्ण भाव में 10 पद को नहीं रचित। विशेषत्व होची प्रत्येक पद स्वतंत्र। साधारण गीतिका भली यार घोषा बा अंतरा पद नहीं। से न्याय आमे आपण को प्रथम 5 पद शुणाइथिलु विगत अध्याय। आज नूतन अध्याय षष्ठ पद ठारू ए गीतटी को परिवेषण करबा पई अनुरोध करुची गायक महोदय को। पांडु प्रिय हे दंडु छकी दोषे दांड कुए कथा केवंत दिसी चांडरे मोइत्र छले आपण कांड करे नेल बाड़ीर प्राण हे तांडव नृत्य कारिंकी हे तांडव नृत्य कारिंकी रांड करी देल विष्णु कूट माया लगाई दे भेली की हे
ଲଗାଇ ଦେଇ ଭେଳିକି। ଲୋକ ଜୀବନରେ ଆପଣ ଶୁଣିଥିବେ ଗୋଟିଏ ପଲ୍ଲୀ ଗୀତ ଯେଉଁଠି କୁହାହେଉଛି ନଈରେ ବାଳିଆ ଚହଟିଲା କଜଳ ସିନ୍ଦୁର ନାଲୋ ରାଣ୍ଡେ ପୁଣି ଚାଖିଆ ନେଉଟିଲା। କେଉଁ ଚାକ୍ଷୀଙ୍କ କଥା କୁହାଯାଉଛି? ଜାତୀୟତାବାଦର ସଂଘର୍ଷ ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଇଂରେଜମାନେ ତାଙ୍କର ପୁରୀ ଫେରିବାକୁ ନେଇ କପଟାଚରଣ କରିଛନ୍ତି, ବାଧା ପ୍ରତିବନ୍ଧକ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି, ଲୁକ୍କାୟିତ ଅବସ୍ଥାରେ ଲୁଚି ରହିଛନ୍ତି, ଘରେ ବୈଧବ୍ୟ ପାଳନ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ଚାଖି ମରିଗଲେ ବୋଲି ସମଗ୍ର ପୁରୀ ଝୁରୁଛି, ସେତିକିବେଳେ ପହଞ୍ଚୁଛନ୍ତି ପୁଣି ଚାଖି ଏବଂ ପଲ୍ଲବନ ପ୍ରାଣରେ ସଞ୍ଚାର ହେଉଛି। ଏଠି ସେଇ ଚାଖି ଯେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି ହେ ପାଣ୍ଡୁ ପ୍ରିୟ, ପଣ୍ଡୁପୁତ୍ରମାନଙ୍କର ପ୍ରିୟ, ହେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତମେ ମୋତେ କି ଦଣ୍ଡ ଦେଉଛ? ଦାଣ୍ଡକୁ ଏକଥା କ'ଣ ଭଲ ଦିଶୁଛି? ଚାଣ୍ଡରେ ଅର୍ଥାତ୍ କ୍ଷଣିକରେ ତ୍ୱରିତ ତୁମେ ପରା ଛଳରେ କ'ଣ କରିଥିଲ ନା କାଣ୍ଡକରେ ଗୋଟିଏ ସ୍ୱରରେ ବାଳିର ପ୍ରାଣ ହରଣ କରିପାରିଥିଲ ଏବଂ ଆଉ କ'ଣ ହରଣ କରିଥିଲ? ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟକାରୀଙ୍କି ହେ। ଏ ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟକାରୀ ଯେମିତି ଆପଣ ଶିବ ଅର୍ଥରେ ନ ବୁଝନ୍ତି, ଏଠି ଧ୍ୱଂସର ନୃତ୍ୟକାରୀମାନଙ୍କ କଥା କୁହାଯାଉଛି। ଏଠି ଶିବ ଯେଉଁ ମଙ୍ଗଳମୟ ଶିବଙ୍କର ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟ ଯେଉଁଠି ଧ୍ୱଂସ ଭିତରେ ସର୍ଜନାର ସ୍ୱପ୍ନଟିଏ ଲୁଚି ରହିଛି, ସେ ନୃତ୍ୟ କଥା କୁହାଯାଉ ନାହିଁ। ଯେଉଁଠି କେବଳ ଆଉ କେବଳ ଧ୍ୱଂସ ହିଁ ଲୁଚି ରହିଛି, ସେ ଧ୍ୱଂସର ନାଚ ନାଚୁଥିବା କଥା ହିଁ କୁହାଯାଉଛି। ତେଣୁ ତୁମେ ରାଣ୍ଡ କରିଦେଲ ଗ୍ରାମ୍ୟ ଗାଳିଟିଏକୁ ଦିବ୍ୟତ୍ୱ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ବିଷ୍ଣୁକୂଟ ମାୟାରେ ତୁମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆସୁରୀ ଶକ୍ତିକୁ ସତେ ଯେମିତି ବୈଧବ୍ୟର ବେଶ ପିନ୍ଧେଇ ଦେଲ ବୋଲି କହୁଛନ୍ତି କବି। କ'ଣ କହୁଛନ୍ତି ପରବର୍ତ୍ତୀ ପଦରେ ଶୁଣିବା। ଆରତ କେହି ନାହିଁ ମୋର ପ୍ରଭୁ, ଆରତ ତ୍ରାଣ ପରିତ୍ରାଣ ସବୁ, ସାରଥି ହୋଇ ପାର୍ଥ ରଥେ ଶ୍ୟାମ, ଭରତ ଯୁଦ୍ଧେ ଭରତିଆ ବିମହେ, ସାର ଘଣ୍ଟା ଘୋଡ଼ାଇଣ ରେ, ସାର ଘଣ୍ଟା ଘୋଡ଼ାଇଣ, ମାର ପ୍ରିୟରତା ପରାଣ ରକ୍ଷିଣ, ରୁହାଇଛ ବଡ଼ ପଣ ହେ, ରୁହାଇଛ ବଡ଼ ପଣ। ମୋର ଆରତ କେହି ନାହିଁ ପ୍ରଭୁ। ଏ ଆରତ କେଉଁ ଆରତ? ପ୍ରଶାନ୍ତିର କଥା କୁହାଯାଉଛି। ଆରତ ଦୁଃଖ ଅର୍ଥରେ ଏଠି ପ୍ରୟୋଗ ହେଉନାହିଁ। ଆ ଯୁକ୍ତ ରମ୍ ଯୁକ୍ତ ତ ପ୍ରଶାନ୍ତି ମୋର କିଛି ନାହିଁ ଜୀବନରେ ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଆରତ ତ୍ରାଣ, ତୁମେ ଦୁଃଖ ନାଶନ, ତୁମେ ସବୁକିଛିକୁ ପରିତ୍ରାଣ କରିପାର। ତୁମେ ସାରଥି ହୋଇ ଅର୍ଜୁନର ରଥରେ ନ୍ୟାୟର ଯୁଦ୍ଧ ଲଢ଼ିଛ ପ୍ରଭୁ। ବାଟ ଦେଖାଇଛ କେମିତି ନ୍ୟାୟର ଯୁଦ୍ଧ ଲଢ଼ାଯାଏ, ଅନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ କେମିତି ପ୍ରତିବାଦର ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରାଯାଏ। ତୁମେ ତାର ଅଗ୍ରଗାମୀ ସାରଥି ହୋଇଛ। ପୁଣି କ'ଣ କରିଛ? ପକ୍ଷୀଟିଏ, ଭାରତ ପକ୍ଷୀ ଯେତେବେଳେ ଜାଣିଲା ଯେଉଁଠି ସେ ବସା ବାନ୍ଧିଛି, ଯେଉଁଠି ତାର ଶାବକମାନେ ଅଛନ୍ତି, ସେଇଠି ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ହେବ। କ'ଣ କରିବ ଭରତିଆ ପକ୍ଷୀଟି? ଅନୁରୋଧ କଲା ପ୍ରଭୁ ତୁମକୁ। ତୁମେ କି ଶର ସନ୍ଧାନ କଲ? ତୁମେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲ ଶର ଧରିବ ନାହିଁ, ଅସ୍ତ୍ର ଧରିବ ନାହିଁ। ସେତିକି ବେଳେ ମାତ୍ର ତୁମେ ଅସ୍ତ୍ର ଧରିଥିଲ ଏବଂ ହାତୀ ବେକରୁ ଘଣ୍ଟିଟିଏ ତାର ଶାବକମାନଙ୍କୁ ଘୋଡ଼େଇ ଦେଇ ରଖିଥିଲା ଯୁଦ୍ଧ ଶେଷ ଯାଏଁ। କି ଦିବ୍ୟତ୍ୱ ତୁମର ପ୍ରଭୁ! କାହିଁକି ସେଇ କରୁଣା ମୋ ବେଳକୁ ଆସିଲା ନାହିଁ? ତୁମେ ଆଉ କ'ଣ କରିଛ ପ୍ରଭୁ? ମାର ପିୟର କନ୍ଦର୍ପର ବାପା ପିତା ବ୍ରହ୍ମା ଯେତେବେଳେ ଦେଇଦିଅନ୍ତି ବର କିଛି, ତାହା ତୁମକୁ ଅସହଜ ସ୍ଥିତିରେ ପକାଏ, କିନ୍ତୁ ତାକୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଅତିକ୍ରମ କରିଯାଇ ତୁମ ବଡ଼ପଣକୁ ହିଁ ରକ୍ଷା କରିଛ। ଏ ବଡ଼ପଣକୁ କେମିତି ରଖିଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ, କେମିତି ଉପସ୍ଥାପନ କରୁଛନ୍ତି ପରବର୍ତ୍ତୀ ପଦରେ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦୁଃଖ କହିଲା ବେଳେ ଏ ଜାତିର ବିପତ୍ତିକୁ କେମିତି
उपस्थापन करुचंती कवि शुणिबा गायक महोदय को अनुरोध। पक्षहीन जन रक्षण बोली लक्षण अग्रजंकु आश्रय कली पक्षदायक हे लक्षण सुख दक्षपणे रखिबारे निरक्ष हे लक्ष्य के तुम्हार अछि हे लक्ष्य के तुम्हार अछि पक्ष विदारी छ नखे हिरण्यर प्रहलाद मान इछि हे प्रहलाद मान इछि हे पक्षहीन जनरक्षण कहते जगन्नाथ जेतेबेले पक्षहीन बोली से स्वीकार करुचंती जार साहा भरोसा कहीं नहीं जार सपक्षरे ठिया हवा पई कहीं नहीं तुम्हें तारी पक्षरे ठिया होतुबा प्रभु तमें पुणी कौन ना लक्ष्मणंकर अग्रज स्वयं श्रीराम तुमको मु आश्रय करिछि एवं एई पदरे जेते जेते प्रसंग आसुची आपण माने लक्ष्य करिवे सबुठी अन्याय विरुद्ध रे स्वर उत्तोलन कथा उठुछि सबुठी अन्याय अनीति को विदारण करी तार भितर स्वप्न संभावना पुण्य और धर्म को खोजार प्रसंग आसुछि बारंबार कही चली जातीयता बोधटी ए गीतिकार अंतराल रे बहुछि कौन कहउचंती पक्षदायक हे लक्षण सुख हे लक्ष्मणंकर सुख कारक श्रीराम तुम्हें मोर पक्षदायक हुआ ये कौ पक्ष शुक्ल पक्ष कृष्ण पक्षर कथा कि सपक्ष बा विपक्षर कथा कि नाई आज्ञा ये पक्षदायक संभवतः उड़ाणर पक्ष शक्ति दिए मते सुरक्षा दियो पक्षीटे उड़ी पारे बोली से सुरक्षित बसा बांधि पारे कौटी उच्चरे नहले केउठी दूर स्थान रे जेउठी सहसा पहुँचीबनी शत्रुर अस्त्र खाद्य अन्वेषण रे जाई पारे दूरकू सेमती मते भी प्रभु उड़ाणर शक्ति दियो ए उड़ाण अहंकार रे न बदलू किंतु मते आहुरी शक्तिमंत करू एवं मु ए विप्लवर बन्ही को आहुरी प्रज्वलित करे पुणी कौन कहउचंती प्रभु तमे तो पारंगम तमे तो समर्थ दक्ष तुमे कौन रखिबा को ना निरक्ष को रखिबा को जे निराश्रय जार आश्रय नहीं तुमे ताकू उद्धार करबा पई यथेष्ट पुणी तमे कौन करिछ ना बक्ष विदारिच नक्षे हिरणर नृसिंह अवतार प्रार्थना बारंबार कहूँ ए विप्लव भितर ए बन्ही भितर से अवतार मानू से ईश्वरीय सत्ता मानू मन पकाउचंती कवि जो पुण्यर प्रतिष्ठा पाई पापर विदारण अच्छी तेणु प्रहलादर मान इच्छी मान को सम्मान को रखापी तमें जितेबाला एत काम करुच मो उपरे करुणा कटाक्ष कहीं टिके रखुन प्रभु कौन कहते एवं परवर्ती पदरे शुणिबा धंडामाळ बुहा दुर्दशा राहु चंडाळ ग्रासु अछि चाहू चाहू भंडारे खंडा नहीं कि मणिमा गंडा कर दिशु नाही महिमा हे भंडा मो जाऊछि फाटी हे भंडा मो जाऊछि फाटी खंडा करी कृपा जल वृष्टि कर
जातक पाटी हे उचित जातक पाटी। हे धंडामाଳ बुहा बोली संबोधन करुचंती जगन्नाथ को। चाखी कहउचंती जे हे प्रभु तमे तो तुलसी दयणार धंडामाळ को तुम श्रीभुजर लंबी थाए तेणु तमे ताकू बहिच कि व्यंग देखंतु ए पंक्तिटे अच्छी कौन आसुची ना दुर्दशा राहु। अनेक आलोचना आपण पढ़िबे जोंठी ए दुर्दशा राहु एवं ए चंडाल ग्रासु अच्छी चाहू चाहू को इंग्रेज जातीय बणिक जाति सहित तुलना करा जायछि। अर्थन्यास बेले किपरि जातीयतार ए संग्राम रे ए जाति निष्पेषित हो जाउथला बेले जगन्नाथ तापे प्रेरणार उत्स होइछंती सेही प्रसंग उपरे गुरुत्व दौचंती चाखी। प्रभु तमे तो धंडामाळ बोही बोही बसिच तुम करुणा कटाक्षरे तुमर शक्ति रे जो नखरे जेमिति विदारण करिथिल हिरण्यर वक्ष सेही शक्ति रे एतिकी कौन आउ अधिका मिसी पारंता नहीं। एवं प्रश्न तिर्यक प्रश्न खेद सहित कौन ना भंडारे खंडा नहीं कि मणिमा। प्रभु रत्न भंडार रे पूरा रत्न अच्छी शक्तिर भंडार सी सेठी कौन खंडारे कलंकी लगी जाइए खंडा नहीं तुमर आउ गंडाकर तो महिमा तुमर करुणा आम उपरे पड़ूना ए जाति निष्पेषित हो जाउथला बेले तुमे कहीं नीरव प्रभु। खंडा मो जाउछि फाटी मो हृदय विदारण हो जाउछि सत जेमिति। प्रभु मु तृषार अच्छी मु चातकर मनटीए नहीं अच्छी सेतिकी बेले ए चातक परितृप्ति पाइब जेतेबेले तुमे कृपा कटाक्षरे शीतल जल वृष्टि करिब। आज एवं विगत अध्याय धरी आमे चाखी खुंटिया को ही शुणी आसुचे। चाखी खुंटियांकर चका नयन को पतित कही भजन अंतिम पदटी परिवेषण होगा जाऊँगी। मुझे मने पकई दूची ए चाखी खुंटिया जेतेबेले फेरी प्रथम विदेश भ्रमण सारी पुरी रे जीवन अतिवाहित करुथिले कौनसी कौनसी विजातीय गोष्ठी मानक द्वारा जगन्नाथ विरुद्ध रे प्रचार आरंभ हो जाइथिला सेतेबेले प्रतिवादर स्वर उठेइथिले। जो तीर्थयात्री माने आसंती तांको पई सेवा और संस्कार बाट खोलिबा पई संगठन तैयारी करुथिले सेतिकी बेले इंग्रेज मानक रोषर मध्य शिकार होइथिले। रोषर शिकार मध्य होइथिले महारानी लक्ष्मीबाई को समर्थन करी। कौन कहउचंती अंतिम पदरे चाखी सुनिबा। मंदर धर नीलगिरी बासी कंदर बासी प्राय अछ बसी मंदर नेत्र धाता पुरंदर वंदन करती जेऊ पयर हे छंद छाड़ देवराजे छंद छाड़ देवराजे नंदनंदन श्री चरणा रविंदे चंदन हजूरी भजे चंदन हजूरी भजे चंदन हजूरी भजे। चंदन हजूरी भजन करुची सीना प्रार्थना करुची सीना अली जणाण करुची सीना हृदय रे कौन शीतलता अच्छी। चंदन कहले जो शीतलतार स्पर्श हृदय रे अनुत्तरित भावे उच्चारित हुए ताहा कौन पाइची चाखी खुंटियार जीवन। व्यापक संघर्ष भितरे विरोधाभास भितरे चाखी खुंटिया आग को बढ़ी सते जमिति से चाखी खुंटियार आखि नहीं आमे जेतेबेले ए भजनटी को देखू जगन्नाथଙ୍କ प्रति तार जो कोहभरा अभिमानर स्वरूप सब देखू स्वतः हाथ उठी जाए चाखी खुंटियांक पाई।
କ'ଣ କହୁଛନ୍ତି ସେ? ହେ ମନ୍ଦରଧର, ତୁମେ ପରା ପର୍ବତକୁ ଟେକି ଦେଇଥିଲ ହାତରେ, କାଣି ଆଙ୍ଗୁଠି ମାତ୍ରରେ ତୁମେ ଉଠେଇ ଦେଇଥିଲ ପର୍ବତ। ତୁମେ କିନ୍ତୁ ଆଜି ଗୁହା ନିବାସୀ ହେଇ ଗୁମ୍ଫାରେ ବସିଲା ପ୍ରାୟ ନିଷ୍ପ୍ରାଣ ପଥର ପ୍ରାୟ ବସି ରହିଛ। କୌଣସି ପ୍ରତିକ୍ରିୟା ନାହିଁ ତୁମ ଭିତରେ ଜାତିର ଏ ଅଧୋଗତି ବେଳେ, ଅଧୋପତନ ବେଳେ। 15 ନେତ୍ର ଶିବ, ପଞ୍ଚମୁଖ 15 ନେତ୍ର, ଧାତା ବ୍ରହ୍ମା, ପୁରନ୍ଦର ଇନ୍ଦ୍ର, ଯେଉଁ ପୟରକୁ ଯେଉଁ ପାଦକୁ ବନ୍ଦନ କରନ୍ତି, ଯେଉଁ ପାଦକୁ ନମସ୍କାର ମୁଦ୍ରାରେ ଚାହିଁ ରହିଥାନ୍ତି, ତୁମେ ସେଇ ପ୍ରଭୁ ପରା, ତୁମେ ଦେବରାଜ ପରା। ଏ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ନୁହନ୍ତି, ଦେବତାଙ୍କର ନାୟକ ଅର୍ଥରେ, ଦେବତାଙ୍କର ରାଜା ଅର୍ଥରେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ, ସ୍ୱୟଂ ଜଗନ୍ନାଥ। ସେଇ ଚରଣାର ବିନ୍ଦରେ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପ୍ରଭୁ, ଏ ଦାରୁଣ ଦୁର୍ଗତିରୁ ମୁକ୍ତି ଦିଅ, ମୁକ୍ତିର ଉପାୟ କୁହ, ବାଟ ବତା। ଗୀତିକାଟି ଭିତରେ ଇତିହାସର ଅନ୍ତରାଳରୁ ରହିଯାଇଥିବା କାହାଣୀ ଗୁଡ଼ିକ କେମିତି ଖଞ୍ଜି ହୋଇ ରହିଛି ଆପଣମାନେ ଦେଖିଲେ, ଅନୁଭବ କଲେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଗୀତିକାଟିକୁ ଆପଣମାନଙ୍କ ଆଗରେ ଉପସ୍ଥାପନ କଲାବେଳେ ଆମେ ସେଇ ଦିଗ ପ୍ରତି କେମିତି ଗୁରୁତ୍ୱ ଦେଲୁ, ଆମର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ତାହା ହିଁ ଗୀତିକା ଅନ୍ତରାଳରେ ରହିଯାଇଥିବା ଜୀବନକୁ, ସଂସ୍କୃତିକୁ, ସାମାଜିକ ପ୍ରସଙ୍ଗ ଗୁଡ଼ିକୁ ଆପଣମାନଙ୍କ ଆଗକୁ ଆଣିଲା। ଏହି ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ଚାଖି ଖୁଣ୍ଟିଆଙ୍କର ରଚିତ ଏହି ଗୀତିକାଟିକୁ ଶେଷ କରୁଛୁ। 10 ପଦ ବିଶିଷ୍ଟ ଏହି ଗୀତିକାଟି ଏଇଠି ଶେଷ ହେଲା। କିନ୍ତୁ ଆଗାମୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଭେଟିବୁ, ସେତେବେଳେ ନୂଆ ଗୀତିକାଟିଏ ସହିତ ତ ଭେଟିବୁ। ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସରିବା ବେଳକୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଗାୟକ ମହୋଦୟଙ୍କୁ ଏହି ଗୀତିକାଟିର ପ୍ରଥମ ପଦଟିକୁ ଆଉ ଥରେ ଶୁଣିବେ। ଚକାନୟନକୁ ପତିତ କେହି ଠକାଇ ଥର ନିଶ୍ୱାସ ପକାଇ ଡକା ପକାଇ ଗରୁଡ଼ ପଛରେ ବକାରି ମୋ ଆର୍ତ୍ତ ଶୁଣ ସତ୍ୱରେ ହେ ଠକା ବାଜୁଛି ମହିମାରେ ଠକା ବାଜୁଛି ମହିମା ଠକାର କରି କର୍ଣ୍ଣେ ଗିର ନ ଶୁଣ କାହିଁକି ବିଚିତ୍ର କର୍ମା ହେ କାହିଁକି ବିଚିତ୍ର କର୍ମା କାହିଁକି ବିଚିତ୍ର କର୍ମା କାହିଁକି ବିଚିତ୍ର କର୍ମା।